ये जी पागल भइल बनी का कर रहल बनी दीदी जी तो चली घर में ना दिक्कत नहीं कि हमके प्यार देखा यही जी प्यार करे तो केहू ना आई घर में चली ना घर में चलो तो देखा ना जी रह देना नहीं ना मानो ना मानम देखा तोहरा के यही जी बस प्यार करो करी बस चल जा ठीक बा हैं बस मान जा का दिगरा जीवन तो के चाहिए सब कुछ लिया के दे सोना चांदी रुपया बताओ जब न तब ओकर बुझाते नहीं कि का भइल बाटे हमेशा मरुआई रहतिया पहले कितना ठीक से रहत रहली हो हमारा तो बुझाता कि एकर मन ठीक नहीं खे मन ठीक ना रहला तो कहे के चाही हैं अब हम अकेला आदमी घर में करी कि बहरी करी कुछ बुझाते नहीं खे और समझ में नहीं किया वो का करी ई नहीं कि कहत कि बहिनिया के अपनी बोलवा के भेजवा के बोलवा ली तेकर ई नहीं के बुझा हाँ ताकत होई हमारा के हाँ बेरा हो गइल हाँ करे लगल करे भाई कैसे का होई कहाँ गइल रह का करी कुल व्यवस्था दवाई होई के गइल नहीं बाजार ओकर मन ठीक नहीं रहत बबुआ कोई दे काम काहे के करत तरी बरी आइले दुलहिना आई नहीं कि कहत तरी आ कि मेथु कली अपन बहिनिया के बोलवा ली अरे तो कम से कम रहती तो करती ना हाँ ठीक है बात चलो अब हम का करी बतावो अब ये नहीं कहना खाली बनावे खाए के बा गाय भैंस बाड़ी से यही के देखी ठीक बारे मैं अब जगह पूछा तनी वो कही तब न है मान लगे अब बहिन आई कान करी कि ना करी राय बात ले बता का दिक्कत बा नहीं इतना केहू पागल नहीं खे कि ना करी उ जानी कि हमारे बहन के तबीयत खराब बता उ आई ना आके करी ना काम धंधा जा देखा दुल्हन ले देखा का कह तरी जाके लिया अब चल ठीक बा देखा तनी हाँ अब हमसे पूछा तरह कि देखी तो का कहेल अरे हम का कही मन ठीक नहीं तो बोला ला जा रखिए जा 10 दिन अपन करी धरी चलिए मोचा अपन बाप और हमारा से काम धाम कुछ नहीं के होते इतना माथा में दर्द रहता ना कि का करी एकदम गुड़वी दोनों भर जाता का करी कुछ समझ में नहीं के तो मम्मी के कोनो काम अरहाओ में हमारा इतना दिक्कत होता ना कि का कोई अब धीरे धीरे करते ना बानी सलाई पेट में लड़का ना पड़ला इतना कमजोरी पड़ गई हमारा कि का कहे के सोचतो बानी कह तनी मम्मी जन कि अपन छोटकी बेटिया के बुला देते तो उनका के बुलाते नहीं खे और हमार बड़की ठीक है छोटकी के हमार रहने ठीक ना लगल हम की करा के बोलाई समझे में नहीं क्या अरे माई रे माई अरे पेट पेट में दर्द रहता हमेशा समझ में क्या करी कहाँ गए रनिया जी बाजार पे गइल नहीं तोहरे दवाई का मिला लगा छोड़ी जाए तो नहीं मिला तो दवाई का हो छुट्टी में लेके आइल बाकी जब से पेट में तब से मतलब तबीयत खराब रहत हटे काहे हमरा का हो गइल बाटे नहीं आवा ना का बोली हम तो लगल तो ठमनी ना कैसे का होई घर में बर्तन वर्तन माजे के बाटे माई से बूढ़ हो गइल बे माई से हो तो छोटकी बहनी के बोला ली तनी अरे हमार बहनी अभी आवे जो नहीं खे ना मना करतन जा कहीं जाए के ही तई ना तई तू ही अपना बहनी के बुला ला ना का दिक्कत ए जी का ओकरा के बोला ले जे एगो जाना तनी अब बुला ला घर में केहू है नहीं के मान लगे बाबूजी माई होई जा त मन ना लागत होई बुला ला अपन लगा हां मन लागल करी हु का और राई मम्मी से बतिए तब न बोलाए म बतिया लाई कह देले बिया अब तू बोल तू फोन कर जी हमर बड़ की ओइसन करे ले हम का कहे जे बाकी रो कहतन तब बोलाइबे न करब दुख बा तब का कर मम्मी से ना फुल काम कराए दी मोबाइल देते तने फोन करी माई के ला बुला ला बड़की मोबाइल का कहीं नहीं अरे फूट गेल बाबू रोरा हाथ में कुछ ना रही समझ में सब कोरिए फाड़ देले बानी झबू जी के दुकान पर बने खातिर हेलो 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 बुचिया हाँ दीदी अपन नाम खुश रहो काम आई रे मैं रुपया खेते हो रही का करत रे कुछ ना बैठल बनी दीदी कने पढ़ाई रे नहीं के चलत ना ना अभी 1 महीना के छुट्टी बाटे तो कने के घर आइबे हमरा के ने तोहरे गाँव में हां तनी संभारे के बा हमरा के संभारे के बाद ठीक बा आज माई से पूछम माई मानन ना करी ठीक बा तो ठीक बा आज ठीक तब भेज भी जीजा जी के तबे नु हाँ तो हम भेजे देबू करे के कपड़ा पर तैयार कर लिए भेजब एकरा ठीक बा दीदी भेज दे कहिए देम लिया बोला तो कोई अबे चल जाता नहीं का दिक्कत बाटे अबे चल जाने की रोज हम पहले बताए तनी अरे ठीक है ना बोला ना का वाई काम करे के त कामे करी ठीक ज्यादा लसफट मत लगाई
चली जाए ऐसे ही चल जिम का कुछ लेके ना जाइब। अरे जाइबो पाभर मिठाई ले लेब का दिक्कत बा एगो पैसा बा आपस में ना पैसा तो नहीं खे जाई बेडवा तर दवाई ले बारे 500 रुपया ढेर मत ले 400 का लेके जाई चलो, कुछ ठीक है। बड़े मिठाई लेके ई ना के खाली हाथे चल जिम तो कहे सके पाहुन आइल बना मिठाई लेके नहीं खाना आइल। अरे भाई ले ले केला वाला ले ले सालियो जी के कुछ ले ले केला सालियों के तन ले जाए का तो दिक्कत बा कटौती मत कर लगवा 400 रुपया में ठीक बा ना। भाई ससुरारी जाइल जाला तो कुछ ना कुछ लेके जाइल जाला आधा किलो चाहे ई पाव ना के पाभर आए कि ना 1 रुपया किलो मिठाई 1.5 किलो मिठाई ले ले। हाँ अपने गांव में भेजे तालू 1-2 किलो निकली मिठाई तो शाम तक आइम जाई। ठीक है बा प्लेट कोनो का बात कइले नहीं बन ठीक बा जाता शाम नहीं तक जाई का कहिए आज तो तनी आराम में हो जे हमरो ऐसे की माई तबीयत ठीक हमर नहीं खे रहत। ई तो पेट से परेशान बा नीमन से भगवान दे तो हम तो ठीके रह। अब देखो का होता टे हमर। अरे माई एकदम से चलिए नहीं खे जात कने का ई पेट में हमरा हो गेल बा। बाहर दीदिया बीमार बड़ी ठीक ना और करे धरे के बाटे आ सुन अब हमरो कमाओ चली ना रोरो कमावा हां अरे और दिमाग खराब होइल बा का और काम का चलाइम जी अरे देखा जीजा साली में प्यार होला कि ना बोला ना माने होला जीजा साली में प्यार तो ई का कहला कि हमरो कमावा चल जात नहीं अपन दीदिया के ने तू खाना बनाइम खियाई। अरे वो बात तो अलग बा तू सेवा करी हो बात अलग बाटे हाँ। लेकिन तनी हमरो पर ध्यान दी ह अरे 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 जीजी रो वो गजब बात करी ना काम ध्यान दे। जीजा ही तो बात ना कर देखा साली जी तोहरा पर मन हमार भाग गइल बाटे काहे ना देखी जीजी रौरा खातिर दीदिया बिया ठीक बनू हमरा खातिर राजकुमार आइहन। अरे चांदनी अर गोरिया तो चेहरा नुरानी ऐसन रूपवा तो हम के लुबानी। चली चली जीजी और वो अगला जन्म में गाय करे रही ना। अरे गायकर नहीं देखा साली जी अब जात बाड़ू ना अपने दीदिया घरे तब बस तनी हमरो पर ध्यान रहे के चाहिए ठीक ना। चली चली बड़ी लाश का लगा हाँ, चली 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 चुपचाप हतना घाम बाटे बुझाते नहीं खिरौआ के। देखा साली जी तो सब तार पहली नजर में हम देखले रहे ना जब तार दीदिया के शादी भइल अच्छा। तब मन करता है कि तोहर दीदिया के छोड़ के आ तोहरे प्यार में ई जीजा जी तनी दूर रही ना बस का दूर ल हम के दूसरे आदमी है का ठीक है माने तनी जीजा जेहन तो तब लगे वही के बोलावत नहीं खू हम के मुआ तरु हो। हे जीजा जी बुझाता कि सचहु में देहिए पे चढ़ जाई ना। ला जब तोहरा से प्यार करी ना तब देह पर चढ़ी चाहे पहाड़ पर चढ़ी कोनो दिक्कत थोड़ी बाटे। माने तनी सा देहनी छूटले हला पूरा लूटे ए जीजी चुपचाप चली। अच्छा चल तनी हमर पे कमा पे ध्यान रही ना चली ठीक बा हां दिन रही ना पहले चली ना घरे। चलो ठीक है बा का दिक्कत बाटे खुश बाड़ू ना आ सुनो अरे पूछी मत बहुत सुनो खुश बने। कोनो दिक्कत नहीं के जीवन तू हमसे मांगबो ना अपना जीजा से तवन चीज तो आके देव कपड़ा लत्ता सोना चांदी ठीक बा ना। ठीक बा जीजी चली ठीक हां पक्का बा ना। हां पक्का किस दे दा फ्लाइंग किस बाक जीजी चली ना घरे दा ना ऐसे दे दा ना फ्लाइंग किस माने ना माने ना माना देखो अब रूस जे तो के लिया ना जे बाबे हां ना जीजी रूसी मत रहो रूसी में बताई हमरा अच्छा लगी। हां ना लगी देखो ठीक बा चली। अरे बाप रे बाप चला अब बात मानबो ना हमार हर बात अभी तक किस मांगनी है तो किस देनी है ना चली। चला चला ये जीजा जी कितना घाम लागत है अरे जी। यार देखो घाम लगा घाम जब प्यार करेलु ना घाम के सहल जाला ठीक ना। रहो तो हमरे से प्यार करी ना तो छाता लेके नहीं अभी रहती। घर दूर नहीं खे घर आ गई देखो ठीक बा ना घाम घाम मुझे जी चली ना हमारे घाम लागत है बाप रे बाप। साली साली जी जाई अरे बाप रे बाप यानी कहाँ से सर्दी जुकाम हो जाता रे दादा। हम चाहे कि हमारे सब कुछ हो जाए सर्दी जुकाम मत होके ना खाना निकला था ना पानी निकला था संगे संगे हमारो बुखार गोला कितनी है मम्मी सोच रहा। देख लिया देनी हाँ वो तो हम देखते बनी मैंने बोतल लेके सब राह बैठ गइल बनी अरे बुचिया में नीमक के पानी घोर ले बनी हो तबे मम्मी जी काहे पहले ले सुखाइल जाता नहीं पहले ले सुखा अरे जान तर वो दिन पर दिन आदमी बुढ़ाई देख जाता। रे माई देख अब तोरा के आराम मिली कोनो दिक्कत काहे नींबू पानी लेल बनी है मम्मी जी। अरे का करबो रे इतना जीव छोड़ के खा ले बनी न आके नींबू पानी पिया ही के न पड़ी। बाप रे बाप माने दुनिया के ऊपर रोए खा ले बनी ना। ई कहला हमारे लड़का कहला कि माई हमें ढेर खा ले। अच्छा हो तो ढेर खाइम तो कम ना जीजा जी ठीक है ना कोई ना ढेर खा ले आ छोड़ो जा तो आया में कोनो दिक्कत ना ना कोनो दिक्कत ना भइल। माई खिसियत ना रोली हो ना मम्मी खिसियत ना रह जे तो बच्चे आगलो तो ढेरे एथु हो गइल जानतर ओकरो ढेर न तबियत खराब बाटे हो तू जान तो बाड़ू कि दूसर एथु बाटे चली जाए दी बबगा जी तो बढ़िया ना बारो के दादी कही हमरा के तो मौसी कही। चल ठीक है ना बाटे ले जा घर में पानी उनी पियाब तो ठीक बारे में हां ठीक बा मम्मी जी रो आराम करी ठीक बा खाना ले जा ले गेला नहीं 1 किलो रसगुल्ला रे। बाप रे बड़ा सोचे वाली बात है कि तू 1 किलो रसगुल्ला किन ले लो ए जी जीवन आधा किलो पावर मिठाई ले जाए वाला। हां ई तो बस सही कथी
ठीक है मम्मी जी, हम पानी दीदी से मिले जाते। हाँ जा अब तू तो गिलास तोरा से आराम उठा मिली के। न अरे तारा मौगी के आराम ना मिली। अरे मिलीबे करी ठीक ना चल बापरे मैं देखो तो पता ही बोले रहनी है कि काना के तनी खाइल जाए तो उ मैं मौरा के कने काका जामी गुल गई जा हाँ सोच मैं जाम जाता हम ना साथ तरह कर आई घुमाई बैठले नहीं के जात हम का करी। दीदी प्रणाम। दूसरा गेली का हाँ आ गई नहीं का करते रुक जा तू आज हमार के देखा तो बहन के लिया देनी अब तो आराम मिली ना तारा का बोल दीदी कुछ ना हो तब कहीं उदास पड़े। अरे उदास नहीं चलो खाना खा ठीक बाड़ू ना नहीं ठीक ठीक बनी ते कैसन हो गइल भाई। अरे का कहे अब सेवा कर दीदी के और का दिक्कत बाटे चलो कुछ खा पी ले नहीं है कुछ अरे ले गले ने 1 किलो रसगुल्ला किलो जोन कहल रहन कुछ लेना है समोसा किन के ना लेनी है अरे खाना बेगम बाटे देख खिया दिया जा जोन बचल कुछ अभी चलो अब तो हमार काम लही बोला दिल में रास्ता में से जिया ले कोनो दिक्कत नहीं खे आ जात नहीं सारा में बुलाओ तो इनका रखे आ प्यार के मजा सजा में देता यारी कि भगवान जी जी हमरा के भेज गो बुला के अपने पता ना कहाँ रह गई अभी तक लेबो ना कइनी। चलो जाए तो कितना खुशी की बात बाटे दीदिया के चलते थोड़ ना आए हम तो जीजा जी के चलते आए कितना जीजा जी अच्छा लागे नहीं एकदम मस्त लागे नहीं हीरो के तरह अब प्यार हमसे बहुत करे नहीं बहुत हम खुश रही ना जीजा जी। कब ले इंतजार करत रहूं इंतजार का फल मीठा होला इंतजार के फल मीठा होला कबे क्या के जगह बैठल बनी है तो रोज इंतजार कइलो न बनेला कर ना करबू जब प्यार का बात करे के बता है प्यार के बात करे के बता तो कुछ कहनी है तनी मनी अच्छा ही बतावा दीदिया के तनी का दीदिया के दीदिया के नजर में तनी अलगे रहिए ठीक ना अलग रही मैंने हमरा का सिखाओ तनी नहीं तो अगर तो पहले ही सिखाई दिले में कोनो बात नहीं है ऐसा लीजिए मन करता ना कि तोहरी दीदिया के छोड़ दिया तोहरे के अरे मैंने ना ना ऐसा कोनो बात नहीं है अब मन कर तोहरे से हम बियाह शादी कर लेती बाकी जीजा जी रो तो पागल बने बे तो सोचे का ना चाहिए का दिक्कत बाटे बहुत सुंदर तू ही लागल आ दीदिया तोहर बिया ना एकदम छछुंदर लागेले माने कोई सुनो के दीदिया के बारे में कहे से बोलो तनी सुंदर तो भी है दीदिया देखा जीजा हैं अब मानना कि हुई ना का होई छी प्यार तो देखा प्यार करते देखा नहीं अब का प्यार करब एक बार प्यार देबू ना तोहर के सब कुछ किन के देहब सोना चांदी गहना रुपये सब कुछ कपड़ा एक से एक ए जी जी सोना चांदी का ना भाड़ में जा हम तो प्यार रोज से करी ना हाँ तो ठीक है ना बा का दिक्कत बाटे तब होई ना कहूँ हौ कमा कमा अरे हौ जोन होला जोन जैसे कि होला प्यार अच्छा अच्छा हाँ उहे कमा ठीक ना बस एक बार मिल जी ना सारी जी आ सुना ना अब हमसे बियाहवा कल आ तो के ना झाझा लेके घुमाई झा झा ये के नहीं होला कितना मोटा गल गाल फूलल फूलल बाकी जीजा जी तो अभी उम्र कितना होता है पहले के चलते हम मान ले कि तोहर गाँव एक बार एकले आइले त ना कन थुनिया देले रही आ बोलिया बोलिए जीजा जी हेरा गइल लड़की मतलब पैसा हवा नुकसान भइल न अच्छा चलो का दिक्कत बा मोटा गइल बड़ी तू हूं न बड़ा गदराइल ए जी नजर मत लगे ठीक बनो ल जीजा तो से प्यार करे ना नजर हम ना लगाई तो मैंने मोटा गइल बड़ू मोटा मोटाई ना देख चांदनी और गोरिया तू सुनर बड़ू हो ऐसन रूपवा सजवले तू बाप रे बाप बुझा तनु कि हमर जीजा जी सचहु में गायक हो जाए बस तुम्हारा प्यार में का दिक्कत बाटे अच्छा प्यार में हाँ सुन ना हम सोची कि स्टूडियो फ्री कर दिखा होठवा के ललिया अरे कानवा के बलिया अखिया के तोहरा का जारवा ये हो साली प्यार हमसे कोई मुहवा से हेलो हेलो हाथवा से टाटा ये दुपट्टवाली अखिया से आँख मारी लिपस्टिक लगा के जब तुम रहती हो माँ कसम बवाल दिखते हो बाप रे बाप और का झकास लागे सुंदर लागे एकदम हे जीजा जी अब मत बड़ाई करी ठीक बना अच्छा ठीक है सुना ना अब लौकत नहीं ना माई या ना तोहर दीदी है तो एक बार हो जाओ प्यार ठीक ना कौन दिक्कत नहीं है बाकी जीजा जी खाली प्यारे में डूब रही ना रहो और कुछ लोग जी कौन दिक्कत नहीं है अब हमार काम पूरा कर देखा बस कोनो दिक्कत थोड़ी बाटे
बस ओकरी बाद सब रेडी बनी बस हमके ये जी पागल भइल बनी का का? का कर रहल बनी दीदिया जी तो अब चली घर में ना दिक्कत नहीं कि हमके ना, प्यार रह दे। देखा यही जी प्यार करे तो ना, केहू जी, नहीं जी। केहू ना यही घर में चली ना घर में चलो तो का जी देखा ना जी रह दे ना नहीं ना मानो हम ना मानब देखा तोहरा के यही जो बस प्यार करो ओकरी बस से चल जा ठीक बा हैं बस बस नहीं, मान जा माने का दिकरा जीवन तो के चाहिए सब कुछ लिया के दे पाई। सोना चांदी रुपया ठीक है ना मम्मी ये का करता जी हां ये का होता रे कुछ ना दीदी कुछ ना ये का तरीका अपना योगा सिखाओ तनी रामदेव बाबा वाला मैंने खोले बन रोज जोगा घर में आज तक मैं जोगा खोलने आते कर जोगा खोला अरे रोज रामदेव बाबा का चेला है जेंगन करे लो हिंग हम सिखाओ त इनका मम्मी जी कोनो तबीयत खराब ना हो इनकर साली जी का अरे दादा तारा तो पहले छोड़तर हम जात नहीं हम ना बोला उतरनी समझ गेल ना मन ठीक बाटे कितना चिल्ला तरू का मन ठीक बाजी ई मन ठीक तो चाहतन कि मर जके दूसर बियाह करी बताई तो बोलाले बनी समारे खातिर कुल करे खातिर बोलाले बनी ना दीदी ऐसे कहाँ को तरू अरे तो ये का करो तर कपड़ा खोल के अरे माई देख हम का हम कोई नहीं हम कोई नहीं कि इनके योगा सिखा हां दे तो ही बोलन ना समझ मोने गई के ना मोने के सहूर ना सिखबा अरे मने मैं सहूर कोनो सिखबा गलती नहीं की कोई एगो से दू वाला दू बताओ वाला ना। जी योगा सिखाता पूछ ले सेन बेटी ली बोलावले बड़ा के तोहरा के तोर को इज्जत अरे करा मैं कोनो गलती नहीं के अपना बहिया गलती नहीं की। लड़का बड़े का कि योगा सिखता उनका साथे ना दीदी जीजा जी ई बताओ दीदिया के तू संभाले आइल बड़ू कि जीजा के संभाले आइल बड़ू बताओ ना मम्मी जीरो वो गजब बात करता नहीं का गजब बात करता नहीं बताओ हैं मर्दाना की कपार पर चढ़ के रहल जाला हैं माने जीजा जी इन तनी मने तारा दिमागवा काम करता कि नहीं कर दिमाग का काम करी मोटा के तो भैंसा भइल बिया दिमाग पर खाई जाती है मुंह में दीदी बतावा के उ जान टोला महला तैयार ना कहे कि फलाना का बहिन आइल बिया होइसे करत करी मर्दा संगे ना हैं? मम्मी जीरो वो गलती समझता नहीं लेकिन अरे जीजा हमारा जी- का समझे का बाटे मालूम तनी केहू के बेटी बेटी होखेले समझ हम ही जर ना दीदी ना दीदी हमसे गलती हो गई अरे जा माफी मांगो कि गलती हो गईल मान तनी के ओकर होइसन तैसन दे ही बाटे आ उ चिंता से जान त रुका होखी ठीक है हैं? मम्मी जी हम के वो माफ कर देम देखो मर्दानन की लगे ना रहल जाला ठीक ना आजकल जान तो जुग जमाना कितना खराब बाटे नाहियो करबू त आदमी गलते सोची ठीक बा मम्मी लेकिन जी, तोहरो बात सही सोचे के बा। चाही जा काम कर जा हमारा का करे के बाटे हम कह जन्ने किया कि इहे कुल करियन